बेइज्जती। तां तुसें बड़ा पता लेआ, सोआद लाने गी ते आई जंदे ओ फटाफट भला, चलो ओह्दे कोला सुननियां नूंहां दियां गल्लां। ते हाल निं पुच्छेआ तुसें। हां, सांती दी रुट्टी खाद्धी ते अम्बल बी खाद्धा ते छोले दाल बी खाद्धी। ओह्दे बाद च जेह्ड़ी हालत होई, ओह्दे पुच्छेआ मेरा हाल? हां, हाल निं तुसें पुच्छना। हां, छड़े सोआद लाने लोकें दे घरें। हां। इक मेरी भैन ऐ शीलू, उ'न्नै बी मिगी फोन कीता ऐ, उसी बी में पान्नी आं अग्ग, भला तूं की नेईं, पैह्लें ते जदूं में सत्ती ही, अदूं ते तूं त्रै त्रै बारी ध्याड़ी दे फोन करदी ही, सोआद बड़े लांदी ही। हून जेल्लै में बमार होई ते अत्तरे दी ने इक बारी निं फोन कीता, अत्तरे दी। करनी आं हून इसी में फोन, दिक्खेआं हून कि'यां में पजानी आं न्हाड़ी। Oh, no, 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 no. Phone निं चुक्का दी हून, हून कैह्ली चुक्कना? बज्जी गेई, कोई गोली बज्जी गेई हून? हां। हैनी चुक्केआ ऐ। दोबारा करनी आं। में छड्डने आह्ली थोह्ड़े आं। में घर बी कोई गल्ल पकड़ी लैनी, में छड्डनी है गै निं। दोबारा करनी। हां, कुड़े केह् बमारी ऐ तुगी? हां, इन्ने दिनें दा तूं ना मिगी फोन कीता ते ना तूं मेरा हाल पुच्छेआ, केह् गल्ल केह् ऐ? आहो, में निं मंगदी तेरे कोला कोई पैसे, पैसे लाने आह्ला मेरा खसम ऐ लेई जंदा। हां, पैंशन ऐ भाई उसी, ते में की मंगने थुआढ़े कोला? हां, अज्ज में रेही राहियै, में अज्ज कीता निं तुगी फोन, ते तां तूं हून लगी हाल पुच्छन। आहो। हां, ते अपने पर गै ओह् होंदा, बसोस बी अपने पर गै होंदा। तूं कैह्दी भैन बनी फिर माड़ी, जे हाल निं पुच्छना ते? हां, रिश्तेदारी दा इ'यै होंदा, जेह्ड़ा ओह् औखी घाटी हाल पुच्छै तां, होर केह्, इ'यां केह् करना रिश्तेदारी? हां। हां, ते ठंडी कि'यां होआं? तूं फ्ही कम्म गै उ'ऐ जेह् करने ते फ्ही ठंडे केह् होने आह्ला कम्म तूं करदी गै निं। आहो, ते में केह्ड़े तेरे कोला पैसे मंगने हे? तूं हाल पुछदे कोई मुल्ल लग्गी जंदा केह्? नोट लग्गी जंदे न? हां, में हून ठंडी ऐं। महाराज, इ'यां तुगी निं पता, हून आई आं, लुधियाना ही लेती ते डीएमसी लेती लुधियाना ते हून आई आं सत्तें अट्ठें दिनें। हां, नूंह् गेदी प्योकै, मंदा लग्गी दा ओदरी दी। हां, ओह् छड़ी इ'यै दिक्खा दी भला थोह्ड़ी जेही सिद्धी होंदी ऐ ते में जां गुत्थू बनागा, त्यार ऐ कीते दा। आहो। ना, आई सवेरै ते बल्ले दे इ'यां बोल्ली, "मम्मी, में उत्थै जाना प्योकै, भ्राऽ थोह्ड़ा बमार ते दिक्खी आवां।" ते मनै च सोची, में तेरा ते 12 म्हीने बमार रौह्ना ते हून 12 म्हीने थोह्ड़े तूं उत्थै बेही रौह्ना। नम्मी उसी थोह्ड़ी गल्ल, उसी उत्थै थोह्ड़े आखन होंदा, गिट्टे बढ़ाने ते अपने। हां, मसूं मसूं ठीक होई गेआं ते में दोबारा थोह्ड़े बमार होना। ते मुड़ियै कौन हत्थ ला? ओह् मची गेई बड़ी। हां, ओह् खसमै बी निं मनदी, मिगी ते छोड़ तूं। हां, हां, उ'न्नै बी उसी बी पैह्लें खसमै गी कीता होना नी फोन, ते उ'न्नै आखेआ होना भला मेरी तरफा खोह्ल्लै ते जा उसी मम्मी गी पुच्छी लै। ते मेरे कन्नै अग्गें मुट्ट मुट्ट ही, ते मेरे कोला ओह् डरदी ही भला, औंदी झकाई ही थोह्ड़ी थोह्ड़ी। ते में बस स्हेई करी दी भला हून आई गेआ माड़े कोल ते कोई कम्म गै होना ऐ। ते में बी जानियै केसली होई गेई, ते में मूंह् इद्धर उद्धर करी लेआ। ते फिर आनियै ते में लगी, पैरें हत्थ लान लगी ते ओह् आखा दी, "मम्मी, ओह् में जाना, प्योकै जाना ते में इ'नेंगी पुच्छी लेआ ऐ, ते हून में जां जां नेईं जां?" ते में तूं इ'नेंगी पुच्छी लेआ ते फ्ही मिगी की लैन पुच्छें? ते जा तूं जाना ते। आहो। अत्तरें दी ऐ, कंजरी ऐ। आ भला दिक्खा सस्स मांदी होई दी भला, डीएमसी हून 2 लक्ख रपेआ लाई आई आं। ऐ हा ना खसम जींदा ते पैंशनां भाई ते तां लग्गे। ते जे इं'दे पर दिक्खनी होंदी ही ते तां होई में, तां में इत्थै खट्टा पर गै प्राण देई ओड़ने। आहो, ते जेल्लै लेना हा नी, ओह् कन्नै इक होर गल्ल सनां, ते जिस दिन में बड़ी लागर बमार होई, हैं, ते ओह् बड्डा पुत्तर बी प्यो आस्तै इ'यां लगी पेआ दिक्खन, ते निक्का बी इ'यां लगी पेआ दिक्खन। ते में हा, "एह् कोई गल्ल निं, इ'नें जेह्ड़ी मूंह् शकलां दिक्खनियां, तुस चुप्प करियै गड्डी करो, पैसे निं घोटो, जे मिगी बचाना ते।" इ'नें उ'आं फटाफट ओह् कीती, गड्डी कीती म्हल्ले दी, ते रपेआ 3500 रपेऽ दा तेल पोआया ते डीएमसी पजाया। ओह् शुकर करो, डाक्टर आखा दे, "तुसें एह् बड़ा एह् ओह् कीता, एह् पानी घटी गेदा हा ढिड्डै बिच्च, ते शुकर करो तुस टैमै पुज्जी गे ते बचाई लेई असें बुड्ढी।" ते ते में मनै च सोचेआ, "डाक्टरा, में ते बचना बचना, एह् जेह्ड़ी घर ऐ नदी चुक्की दी, इसी कु'न्नै नपीड़ना? इसी मि'यें नपीड़ना। में निं इन्नी सौखे च मरदी। हां, में मरा दी आं, में केइयें गी मारनी आं।" हां। आ गेदी ऐ, कल्ला ही गेदी ते हून औंदी पता निं कदूं ऐ। हां, ब्हान्ना लाया भ्राऊ दा। ओह् भला माऊ दा ला तां बी ऐ, भ्राऽ आह्ली सत्ता तां ऐ। उसी इ'यां बमार करी, छड़ा ब्हान्ना। फिरने आह्ले च चढ़े दा निं चाऽ। हां। हां, ते तुम्मी कुतै मुड़ा जेह्ड़ा ब्याह्ना नी, ते कुतै दिक्खी सुनियै ब्याहेआं, इ'यै जेही कंजरियें कुतै पल्ला पाई लैयां। हां, मेरे बास्तै मसीबत ही बनी गेई। हां। हां, निक्के भोलू दा करना ते फ्ही ओह् हून दिक्खी सुनियै करना नी। हून ते में शैल ठोरियै करां, हून नी में इं'दा कोई छल करदी इं'दा। हां, एमए पढ़ी, बीए पढ़ी। हां, जे इज्जत निं कीती ते केह् करनी एमए पढ़ी दियां, बीए पढ़ी दियां? हां, कम्म कोई निं करदी। छड़ा ओह् मोबाइल चाहिदा ते टूटियां चाहिदियां। टूटियां लाई लैंदी कन्नै ते ओह् बस उसी गै सुनदी रौंह्दी। में अत्तरें दी अग्ग गै लग्गै थुआढ़ी टूटियें दी कन्नै तेरे फोनै गी। कंजरी कुतै पास्सै निं होंदी। कंजरी घरै दी ऐ ते कंजरी गै पल्लै पौनी ही। हां। बस जेह्ड़ी हून एह्दियां गल्लां छोड़ ते तूं अपनियां सना फिर। होर जीजा ठीक न? हां, ध्यान रक्खा कर जेह्ड़ी उं'दा। इस उमरी च ध्यान गै रक्खना होंदा। हां, तेरे आह्ला जीजा बी गेदा ओह् खेतरै बड्ढा दा ओह् बाड़ी आस्तै, ते हून दिक्खा खेतर पत्तर बी इ'नें गै दिक्खने। एह् छड़े जेह्ड़े दो ऐ नी, एह् छड़ा खट्टै दे जात्तर, बस खानी ते जात्तर करी ओड़नी, खानी ते जात्तर करी ओड़नी। मोएओ कुतै उत्थै बी जाओ, खेतरै बी दिक्खो भला कि'यां फसल कि'यां होंदी ऐ, कि'यां हैल लगदा, कि'यां बीऽ लगदा। ना, आखदे असें निं करना, ओह् ऐ साढ़ा बापू जींदा। ओह् बापू ने कोई सदा थोह्ड़े बेही रौह्ना। ओह् थोह्ड़ा अपने बी चोड़े लाने नी, ढिड्डा पानी अपने बी लाना चाहिदा नी। हां। हां, बापू ने ब्याह्ने बरने हे ते हून ब्याही फिरी ओड़े। हून इं'दे जागतें थोह्ड़ी, पोतड़े धोड़ी थोह्ड़ी ठेकेदारी लेई दी ऐ असें। हां, में निं आखेआ, में पैसे पूसे हून जेह्ड़े जोड़े दे तुसें 2 लक्ख रपेआ ते ओह् लेई गे ना डाक्टर, ते हून कोई लक्ख खंड जोड़ियै ते मेरा बर्त बुर्त मकाओ। एह् इं'दे हत्थ असें निं दिक्खना असें। हां। एह् सत्तें निं पुच्छियै पानियै घुट्ट राही ते मांदे कुत्थै न? में दिक्खी लेआ इं'दा रौंग ढंग। अजें थोह्ड़ी जेही ओह् सांदी रुट्टी एह् हाल होई, खाद्धी ते इ'नें मूंह् मोड़ी ओड़ेआ। ते जे कुतै बड्डी बमारी लग्गी ते फ्ही केह् करग? आहो। हां। ना गेदी ऐ, बड़े दिन लाई जाना उ'नें, 5-7 दिन। गेई बी क्या चिर न। हां। मुड़ा परानी मंडी लग्गे दा अड़ी, 7-8 ज्हारें। केह् बनदा उ'आं 7-8 ज्हारें, पर बनाने आह्ले 7-8 ज्हारें बी बनाई ओड़दे। ते जि'नें नेईं बनाना ते उं'दे 80 ज्हार बी होन, उ'नें तां बी निं बनाना। हां। ना, ओह् ते मुड़ा ते करदा, मेरी खिच्च करदा, पर एह् अंदर जेह्ड़ी रांठ ऐ, एह् निं करन दिंदी। हां, एह् बगांदी उसी। आहो, हर म्हीनै इसी सूट चाहिदा ते ओह् फाउंडेशन चाहिदी, आखदी मूंह् शैल लभदा, गोरा लभदा। गोरा कुसी लभदा, दस्सना हून, जिन्नै पसंद करनी करी लेदी हून, हून केह् करना तूं? आह, अत्तरें गी छड़े पैसे पटांदी ते ना जोड़दी ते ना किश। लग्गी असें तूं। हां, उत्थै बी गेई नी अस्पताल, ते उत्थै बी नर्स आखन लगी, "ए माता जी, तुं'दी नूंह् ते बड़ी चंगी ऐ।" में मनै च सोचेआ, में तेरे नै बज्जी निं ना, जिस दिन बज्जग ते पता फ्ही गै लग्गग तुगी, अत्तरें दी। हां, ते हून लोकां दूरा, ओह् लोकें गी केह् पता, ओह् दूरा इ'यै लगदी चुप्पड़ी चापड़ी दी। हां, ओह् बाद च गै पता लगदा। हां, एह् अच्छा, फिर हून ओह् आए नी, एह् आई गे नी जीजा तेरा, ओह् चढ़ी जंदे मेरे बब्बी। हां, उसी बी कोई ढोडा हून मक्कें दा देना पकाइयै ते आखा सरेआं साग खाना, ते हून सरेआं साग लगी आं ते उप्पर हून खेतरै जाइयै ते हून गंद लाना निं ऐ, ते पानियां न तड़के। हां, ढोडा मालै कोला मनोंदा निं, ओल्लै ओह् जेही जान थोह्ड़े रेह्दी ऐ। हां, माड़ा शरीर होए दा ते हून। चल ठीक ऐ, हून ते बिच्च बिच्च फोन करदे रौह्ने आं। हून ओह् तेरी फक्कड़ी जेह्ड़ी करनी ऐ, करी ओड़ी ऐ हून। ते इन्नी जेही शर्म करी ओड़ी ऐ जे भलेआं ओह् जनानी होवे। हां, एह् चल ठीक ऐ फिर, एह् हून मूंह् हत्थ ही धोआ ते हून इ'न्नै बिड़की पौना ई। में ओह् आटा मले दा ते उसी बगान ते मक्कें दे ढोडे खाने नी इ'न्नै। एह् अच्छा फिर, हैं? अच्छा। अच्छा जी, राम राम। जे वीडियो पसंद आई होग ना, ते लाइक ते कमेंट ते शेयर जरूर करेओ। Oh, no, no.